तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे मूं दिलि तोखे ॾेई छॾी छा यादि कंदे थोरो हुजे। अड़ो तुंहिंजो नाम ॿुधो अथमि मिस्टर टाइगर। रुगो नालो ॿुधो अथई पर टाइगर जेको कमु कंदो आहे उहा अञा तोखे ख़बर न आहे। मिस्टर ज़करिया माना वॾी कम जी शइ आहे तूं। मिस्टर टाइगर ही ॾिस उहा छोकिरी जिन खे ख़तमु कराइणो आहे ऐं ॿुध हिन छोकिरी सां गॾु हिन खे बि मारणो आहे। मिस्टर टाइगर आई तुझी रकम न मिस्टर ज़करिया पैसनि जी का भी जरूरत न आहे। छा मतलब? मतलब इहो त ही दुश्मन तुंहिंजो पोया पहिरियां मुंहिंजे भाउ जो कातिल आहे ऐं हिन खे मारण मुंहिंजे फर्ज़ में शामिल आहे। वेरी गुड मिस्टर टाइगर वेरी गुड। पर इहो कम कॾहिं थींदो? सेठ साहब समझ तो तुझो कम थी वियो। तू रुगो मिल्कियत पंहिंजे नाले ते करण जो बंदोबस्त कर। वेरी गुड टाइगर वेरी गुड। मूंखे तो मां इहा ई उम्मीद हुई। तू रमूअ जे पुट मां कॾहिं जान छॾाईंदी है? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है मैं सही कर रही हूँ क्या गलत? सीमा किथे उन जट सां? नहीं ऐसी बात नहीं है मगर मुझे चारों तरफ से घेराव लगता है जैसे मुझे कोई कह रहा है कि सीमा तुम गलत हो। शायद ज़मीर। छाती चवी दिमाग तो खराब कोन थी वियो अथई? घणो न सोच जेको मां चवाई थो उहो ई कर। तव्हां केर आहियो? तू केर आहे? मां जो रखवालो आहियां। तू जंहिंजो रखवालो आहीं असां हुनजी मौत आहियूं। मौत? पर हिन सां तव्हांजी कहिड़ी दुश्मनी आहे? तव्हांखे हिन ताणी पहुचण लाइ मूंसां टकराइणो पवंदो। तोखे मारण वॾो मसलो न आहे तुंहिंजे मारण लाइ कंहिं मूंखे पैसा न आहिनि ॾिना। हथ कटड़े जी हा मजाल टाइगर जे हथ खे उछलने नहीं दई। अॼु मूं तोखे ज़िंदा कोन छॾींदुसि। टाइगर न असांखे हिन खे न आहे माण्हू। असांजो टारगेट छोकिरी आहे छोकिरी। शिका त पाण अची झोली पियो आहे। हाँ जहांगीर सही तो चई छो त छोकिरी खां पहिरियां मुंहिंजे अॻियां ही टारगेट आहे। हीअ मेहरबानी रमो मेहरबानी मुंहिंजी ख्वाहिश हुई लैला कावल तोखे मां मारियमि। अरे ओ दुलारी पब्लिक के बोर न कर।
जेको कुछ करण आयो सो वो कर। तुंहिंजो मौत असांजे हथां थींदो। शायद तो के खबर ना है टाइगर जे जार में जी तो पान फाथो ही। अरे दे टाइगरड़ा ये 4-5 मेले में नचण वारा वठी आयो ही। तू छा थो समझी ते ये रमुआ के मारे हलांगा। अज तो के इए भजाइंदस पांपड़ा पाई भजंदे तो के पंजो पी मां भी कोन सिनाणी दो। अरे भागोड़ा मां दरी इन्हे करे बंद करे आयो वा त तू मन भजी न सकी।
किया मुझे फोन अब तो क्या खड़ न भागा खड़ा तो हेलो अरे चंद्रा रोई चो तो अम्मा मरी गई अम्मा मरी गई अम्मा मरी गई अम्मा मरी गई मुझे अम्मा भले हुई ना दिया अम्मा मरी गई अम्मा इतने भागे माँ मरी मुझे मरी गई गाल निकली या तो एक हकीकत आए ना तो तमाम मुझे पी आयो सिर्फ जायदाद हासिल करना है तुम गुरमु जो एक मोरो आई पर जो तमाम के मिलियो किथा यहाँ उन्हनि ॾींहंनि जी ॻाल्हि आहे जंहिं ॾींहुं तो पंहिंजो नंबर बंदि कयो ऐं मां ॾाढो परेशान हुउसि त पोइ मां माता तू तो जी बम के ढो अरे रमू उठ जो बार अल्लाह जे पट ते बैठा हूं रमू मथे दिस मथे हां तू मुझे चढ़ा सब काई वन क्या अरे माता तू तो मथे दिस मथे हां बा रमू हां उठ अरे मथे दिस क्या है रे गाड़ी साहब बजो अरे अच साहब ए कौन था ने मुझा पुतड़ा बेचारा तीरांत पता खेदने अरे रमू खून जो गैस नहीं खून जो शहर छड़ी गोठ छड़ी पर कौन छुटंदी साहब मां पापा किथे खून कयो अंधो उन का पिस्तौल हलाण न पियो चे पंजी कोई लगस मां खून बुनाए गयो कुछ कोन थींदो रमू कुछ कोन थींदो मुल्क छड़ी शहर छड़ी चाहे गोठ छड़ी पर तू खूनी आई खूनी साहब भला बुध 2 रुपया ॾियां थो मुंहिंजी जान छॾ तू मूंखे रिश्वत थो ॾी
छा मसलो आहे बाबा? अरे ना ही वॾा खून मिली आहिनि खून साईं साहब चाचा मूंखे हिन खां बचा मां हे मूंखे वठी वेंदो थाणे ते ॾाढी मार ॼाराईंदो मूंखे ज़लील कराईंदो हरिस साहब तूं वॾो थो लॻी चङो थो लॻी मूंखे हिन खां बचा मां दुआ कंदुसि ऐं मुंहिंजा दोस्त बि तोखे दुआ कंदा हरिस तव्हां को बि फिक्र न कयो मां हिन इलाइक़े जो सेठ आहियां ही सॼो कारोबार हे बाग बागीचा सभु मुंहिंजा आहिनि बसि तव्हां वञी सघो था सिपाही मुरली छॾ हिननि खे हल त हलूं साहब तव्हांजी वॾी वॾी महिरबानी तव्हांजा लख थोरा कुर्ब एहसान मां ज़िंदगी कोन थो लाहे सघां मरी वेंदुसि तॾहिं बि तुंहिंजो हिकिड़ो थोरो बि नथो लाहे सघां तो मूं ते एहसान करे छॾियो साहब बाबा इन में थोरे जी कहिड़ी ॻाल्हि आहे इहो एहसान तोखे लाहिणो पवंदो ट्रैक्टर हलाइणो आहे हर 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 हलाइणो आहे जा ॿियो को छा करियो बाबा हिकु खून तो अॻे बि कयो आहे ऐं हिकिड़ो खून मुंहिंजे लाइ करणो पवंदई खून हा ॿुधा कंहिंखे मारणो आहे मोची मारणो आहे को हजम मारणो आहे को लुतड़ियल सुतड़ियल को मारणो आहे ॿुधा कंहिंखे मारणो आहे तोखे सभु सम्झाए छॾींदुसि तव्हांखे बुख बि लॻी हूंदी हलो त तव्हांखे खाराइण पीआरण जो बंदोबस्तु कयां हा हा मूंखे बुख लॻी आहे रुको मानी खारा पोइ हिटलर वांगुरु तोखे रुको खूननि जूं सथरियूं करे ॾींदुसि रमू ऐं रमू जे यारनि सां मिलण ऐं उन्हनि खे अस्पताल पहुचाइण हुन ॼट सां सीमा जी शादी कराइण जो प्लान हो ऐं उन ॼट जे हथां सीमा खे माराए विझां हिकु धक सां बशका पर उन छोरे ॼट रमू खे मोहबत सियाणो करे भाई मां थिंगाणो वारो ॾिठी 3 कलाक थिया निभागा विया काॾे भॼी त कोन विया न न भॼी किथे आहे सघां
इंगाना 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 वरू वरू इंगाना इंगाना वरू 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 टाइगर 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 बातड़े केड़ो वेदो के तोखे भी न पखियो तल रमू इदा हलिवन तोखे भी तुम चली सका रमू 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 तेगाना सही ता है न तू रमू तू वन तू रमू वन तू असा के चली वन तोखे चली मार लियो ना हां यो छा तो चवी अरे यार तू समझी न तो ये जालिम तो के मारे छदा तू ही ता वन खुदा जे वास्ते वन तवा बिजन के मां अकेलो छदे ए मारियो ना वारे मुजा दोस्त वा कौन ता के छड़ी दस के मरदा सी त टई मरदा सी बता के कौन छड़ी दस यार तू समझी चलो Come मोतलिस एतरो बेवस हूंदे जे तू चाहींदे न त रोके न सकंदे
तू सही तो चवी। मां हिकु अंग्रेज़ी फिल्म उर्दू ज़बान में ॾिठी हुयमि। उन में हिकु डायलॉग ॾाढो भलो, जी हीअं न मरनि त कितड़ किथां खाइनि। जीअं तव्हां सभु कितड़ अॼु हिते गॾु थिया हिन हीअं खे मारला। टाइगर जे माना जी ख़बर अथई? वॾा माण्हू कुतनि ते नालो टाइगर रखंदा आहिनि। मूंखे क्रिकेट खेॾण जो ॾाढो शौक़ु आहे। चवंदी आहे रुगो छक्का ई छक्का हणो। अॼु छक्का लॻंदा। मूं तोखे जीअरे दफ़न करण जो बंदोबस्त करे छॾियो आहे। हिकु छक्को, ॿियो छक्को। दोस्तो वरी टियों छक्को ॾिसजो। छक्का ही छक्का। अरे खुलो ये फतकी मरंदे तब टाइगर के रहम नहीं दो। माजे पीछे को मारो। पर बाबा सीमा के मार न हुयो इहो कम त मां भी करे सकां पे। ना पुटना वो सॼी जायदाद केड़े कम जी ऐं ख़ुदा न ख़ास्ता तोखे कुझु थी वञे त पोइ तू समझी। वाह अंकल वाह, क्या बात है। मैं सलाम करती हूँ आपकी प्लानिंग को। आप अगर प्यार से मांगते तो ये जायदाद तो क्या, मैं तो अपनी जान भी दे देती। अच्छा, जब आपके बाप ने इज्जत से कोई 1 रुपया भी मेरे नाम नहीं किया तो तुम भी तो उसकी बेटी हो ना। पर आपको उस आदमी को बुलाना पड़ेगा जिसके नाम ये जायदाद है। छा मतलब बात जो मैंने कल ही ये जायदाद प्रमुख के नाम कर दी। चोरी चली थी भी यहीं जाओ। चली मैं नहीं, पागल तुम हो गए हो। ये चाहती हो प्रमुख का थे। हलो सेठ ज़करिया, तुंहिंजे लाइ हिकु ख़ुशख़बरी आहे। खुशखबरी? पर केड़ी? तुंहिंजो दुश्मन ऐं मुंहिंजे भाउ जे कातल रमू खे ज़िंदा दफ़न करे आयो आहियां। छा? रमू के जिंदा दफ़न करे छॾियो? क्या हुआ रमू को? क्या हुआ? कुछ न थियो। रमू मुंहिंजा चेरो। टाइगर जल्दी कर भाई, मूंखे रमू ज़िंदा खपे। छा
इतने ही पूरे छक कमरे में अंधा टेलीफोन सब लैंड कटे जब छोजो असां पुलिस जे झंझट में न था पास कनि अचूं सा जो दर्द मिला अपनों से मिला जो दर्द मिला अपनों से मिला गैरों से शिकायत कौन करे जो जख्म दिया फूलों ने दिया जो जख्म दिया फूलों ने दिया कांटों से शिकायत कौन करे गैरों से शिकायत कौन करे अरे हेरे चर्बी वजल जानवर तू यो बुधा हे टई आहिन किथे तो रमू ओ वरू धिगनो ये टई टका बाबा उन बेचारन सा अभी जुल्म थियो अरे कूड़ छो थो हणी ये पान वडा जालिम आहिन इन्हन सा जुल्म केर कंदो बाबा मसलो हिया ओ जे इहा गाल हा त रमू जी कुंवार किथे आ सीमा साहिब आखे सेठ जकरिया ऐं उन जो पुट कमरे बंद करे विया हलो कमरे जो तालो भञो तालो न त दर भञो सा छोकरी के आजाद कराइणो आ पो हली रमू सा कुल्हे में मिलाए जंग था जोटियूं जंग अंक हिते की भग घोटी नासी जंग करनिया रे बोड़ा जंग करनिया हां कमरो केड़ो आ हंड सा जानिया अचो चुमा दा बुधाए हलो कमरो रखो अचो तालो दर छोकरी के आजाद करो शर्म करम करम हो निकाहे करम
शान बड़ी है। मैं दुखियारी दर्द बना दे, शाह विच बेड़ी पार लगा दे। मैं दुखियारी दर्द बना दे, शाह विच बेड़ी पार लगा दे, शाह विच बेड़ी पार लगा दे। सुख जाना अथरू दे दे दिलासा, लभदी फिरावे पीर गुआचा। मेल करा दे सारे मुक जान हम, करम करम हो निगाहे करम। फैज़ पवण लई दर तेरे ते वली कुतब ने आउंदे। गुनाहगार भी अपनियां कीतियां आके ते बख्शांदे। मनदा तैनू कुल ज़माना, खाली हथ अज मैं नहीं जाना। मनदा तैनू कुल ज़माना, खाली हथ अज मैं नहीं जाना। खाली हथ अज मैं नहीं जाना। कर दे मेरियां माफ खता, दीवे तेरे बालना। मैं मंगती दा रख ले भरम, करम करम हो निगाहे करम।
खराई हट तो बनी ओके इधर खाड़ को खम का नहीं जा अरे थकी जी पियो है थकी जी पियो है कक थी पियो अरे थकी जी पियो है अरे हे खाना ना हे खाना फेट के मां खड़ा हे वरी मुखे थो हानी पैसा डोकड़ किरायो डोकड़ भोलड़े नमूने टाइगर मुखे मारण लाए ये खतरन जी फौज वठी आयो मुखे तसा जिंदा पूरे व्यास चित्ते खोटे के जो थई छा जे निकतो आहे जिंदा कोन बचंदे आ टाइगर सेठ ज़करिया चयो आहे इनके जिंदा वठी वञणो आहे अरे टाइगर ना तव्हांखे मां संत जे मेलन ते मुजरो कराईंदुसि अरे ॾट मूंसां गदारी करे पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो अथई अॼु मरण लाइ तयारु थी वञ खबरदार पंहिंजा मथे कर हथ हथ बस रमो बस तुझी जिंदगी त टाइगर जे हथा खत्म थियणी हुई पर सीमा जी थोड़ी गलती जे करे तू अञा ताणी जिंदा आहीं ऐं हुन जी इहा गलती जायदाद तुझे नाले बस विकी बस बहुत हो गया सोना अची यही पोया बंदर मैंने तुमको बहुत बर्दाश्त किया है अब नहीं करूंगी कितने रखी उल्हे ते ढिंगाना किते लिखी जान चला वो तो जालिम मारे छड़ते भाई कन्ने कटी चली हक ते तो फायर करे करे इनके बोड़ो करे चलिवा घोड़ो घोड़ो अचे तो अरे घोड़ो नड़े बोड़ो रे बोड़ो Família que come, família. Porque cadê família? सेठ साहब खुद को न करो असा अची रहिया आहियूं
Hajire, ha? Chuho. Ade, haka ramu kena ni jak. Mata chal mata. Halu. Tu ramu ke chama ida. Phun đi. Phun đi. अरे वरू मार पोई अरे चंगो भलो पादरन का वाटर में लिखियो पियो आ घबरा ना दोस्त मां चाहि दो अटी से के चढ़ बात है गया लिखा पहले हुनर साहब तो कहने चढ़े तो अरे कहने चढ़े तो
चवां थो अॼु तोखे मां पंहिंजे उस्ताद वसीम अकरम वांगुरु बोलंदुसि भोसड़ी थी बड़े इन तलवार सां वो आटा कढो सां लो तू मुझे आंट्रा कढ़ते हाँ बर्दाश्त कर जाए है तो यार केड़ी जेस मोट पया मुखे यादगिरी कान अला थई थूता अरे काटे थो लिकी कितना भागोगे बाप तुझे पोया तो चाहे जाती मुहा अरे मेरे को लाहो अब मैं कैसे लाहूं जज्बात में तो चढ़ी भी से झंगवा मुझी तो साथ झंगवा खाली तो पैर भर करे धरती मुझो झंगवा अरे अरे तुम गैरत के पीछे भाग गए हो बाता मेरे को और केर लाई दो बी तो लाहे अडी बेहोश तो कया खाने जाने अपनी के भारी दुस अरे हेडे तारी अज तई राती थई हेडे जे मुखे कुहाड़ी त भजी न वञन तोखे फेह न रखन हल हेडे काडेड़े हूतड़े आंगर बती तो ले थिरंदो रमो तू अज मुखा बच्ची कोन वी दे अरे हुतड़ा ये तू मुझी सिंध जी हिन सखावत कुहाड़ी का बची वे त पो मुखा ॻाल्हा जाए रमो जट जा पुत्र कुहाड़ी वनी टंगे रख वानी हथे खाली बिड़ यो तुझो शौक पूरो थो कया सर्कस जा बांदर अरे मार गाई थो छा कॾहिं चयो त मां त लस्सी
देसी मखण खाईंदो कर खाई पका पका कुकड़ सॼो बगो थियो। मारे छजो तई न मार मुझे पुट के खुदा के वास्ते मुझे पुट के न मार मुझे पुट के न मार चाचा न पुट खुदा के वास्ते मुखे न मार मां तो के हथ तो बता अरे अच्छे ही तो डंडो मार मुखे मुखे मामा चवे तो मुखे मार तू खेड़े फोलड़ा छा मारिया तू तो अगई मोलाई पढ़े भी गई सीमा भी गई मिल्कियत वडो हड़प का हण मिल्कियत का तई आंगठो मां तो चवा त किस्तो खणी गोठन में रस्तन ते पिन बाबा बाबा अरे रे ये वट तो मां बेवफा मानने का हाल हवाल वडा वडा वजन तो खणी अला कंदो आ जाई हेट थी वेंदई पहलवान पंज रमू छोकरी सा या छोकरी करोड़पति आ डोकड़ा किरायो हां डोकड़ा अरे रमू है रमू मुझे माफ कर दो मैंने तुम्हारे साथ बहुत गलत किया है। माफी वाली कौन सी मैंने कभी तो साका और कई कान्हे का अरे धिंगाणा वरु कथे रह जियो हाने जेने के तवा सिंधी न सिखारिया तो बूट तवा खाइंदो हाने एकड़ो नारो थिए ने नारे सिंध ये सिंध ठाहेरी दे पतनो कर हम तुझो किए यो सोहणो ठाहे दींदे यो जो को वने थो यो सोहणो ठाहे दींदे पतनो कर हम तो जो यो सोहणो ठाहे दींदे पतनो कर हम तो जो रुगो मुझे दिल ठार तोखे कंदु से शाहूकार कम करे तदे था मोहर इहा मुते हंदे पतनो कर हम तो जो यो सोहणो ठाहे दींदे पतनो कर
मोहर मुके हंदे पोत नौकर हम तो जो यो सोनो ठाहे दींदे